छा तव्हांखे ख़बर आहे त असांजी इन ई ज़मीन ते हिकु अहिड़ी जॻह बि आहे जिते सिज जो हिकु भी शुआ नथो पहुचे। हिकु अहिड़ी हूंदाई दुनिया जिते चंड ते त पहुची वई आहे, लेकिन उते वञणु ॾाढो ॾुखियो आहे। पर उते बि हज़ारे मीटरनि जी गहराई में अलाह पाक अहिड़ी अजीब मखलूक पैदा कई आहे जंहिंखे ॾिसी इंसान जो अक़ल ई हैरान थी वञे। इंसान चंड ते क़दम रखी चुकियो आहे, खिला जे परे पार ताईं नए सियारनि जी ॻोल्हा करे रहियो आहे। पर हैरत जी ॻाल्हि उहा आहे त असांजी पंहिंजी ज़मीन ते मौजूदु समुंडनि जो 95% हिसो अॼु ताईं अणॾिठो ऐं अणॼातल आहे। असां समुंड जे रुगो 5% हिसे बाबति ई ॼाणूं था। समुंड जे मथाछरे खां रुगो 200 मीटर हेठि वञण सां ई सिज जी रोशनी बदम थियण लॻंदी आहे। ऐं जॾहिं तव्हां हज़ारे मीटरनि जी गहराई ते पहुचंदा आहियो त उते अहिड़ी घाटी हूंदाई हूंदी आहे जिते पंहिंजो हथ भी नज़र न ईंदो। उते आम ज़िंदगी जो तसवर भी नथो करे सघिजे। पर उन पाताल जी हूंदाई में अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो हिकु अहिड़ो मौजूज़ो नज़र अचे थो। उते मौजूदु जानदार वटि रोशनी जो को ॿाहिरियों ज़रियो त नाहे। ख़ालिक़ काइनात उन्हनि जे वजूद अंदरि ई हिकु रोशनी जो अहिड़ो सिस्टम पैदा कयो आहे जो पंहिंजे जिस्म मां चमकंदड़ नीरी ऐं साई रोशनी ख़ारिज कनि थियूं, जंहिंसां उहे पंहिंजो शिकार भी कनि थियूं, रस्तो भी ॻोल्हनि थियूं। ॻाल्हि रुगो ऊंदाही जी नाहे, पर पाणी जे बेपनाह दबाव जी भी आहे। समुंड जी सभ खां गहरी जॻह मारीना टेरेंच आहे, जंहिंजी गहराई तक़रीबन 11,000 मीटर आहे। उते पाणी जो दबाव एतिरो सख़्तु हूंदो आहे जो हिकु सेकंड में लोह जे वॾे खंभे खे भी कागज़ जीअं चकनाचूर करे छॾे। साइंसदान हैरान आहिनि त उते एॾे सख़्तु दबाव जे बावजूदु नरम जिस्म वारियूं मच्छियूं ऐं ॿिया जानदार निहायत आराम सां तरी रहिया आहिनि। न उन्हनि जूं हॾियूं थियूं भॼनि, न उन्हनि जी दिलि थी बीहे, न ई उन्हनि खे ॿियो को नुक़सान थो पहुचे। हीअ आहे अलाह पाक जो कामिल तख़लीक़ हिकमत जो ज़िंदा सबूत। क़ुरान करीम में अल्लाह तबारक व तआला सूरतुल नूर में समुंडनि जी इन ई ऊंदाहियुनि, लहरनि ऐं गहराइयुनि जो ज़िक्र फरमायो आहे। साइंस अॼु एॾी तरक़ी करण खां बावजूद भी उन्हनि राज़नि ते पर्दो रखी रही आहे, पर असांजे रब उहे सचायूं सदियूं पहिरियों क़ुरान पाक में बयान फरमाए छॾियूं आहिनि। हीउ सॼो सिस्टम ऐं कुदरत जो उहो अणॾिठो जहान असांखे सोचण ते मजबूर करे थो त अल्लाह जी काइनात एतिरी वसी ऐं हिकमत सां भरियल आहे जो इंसान जेतिरी भी इल्म ऐं टेक्नोलॉजी हासिल करे, पर उहो पंहिंजे ख़ालिक जी कुदरत अॻियां हमेशह आजिज़ ई रहंदो। जेकॾहिं तव्हांखे अल्लाह जी हिन अजीब ऐं पुरसरार जहान बाबति मालूम पसंदि आई हुजे त वीडियो खे वधि खां वधि लाइक कजो, शेयर कजो ऐं कमेंट में सुभाणे लाइ ज़रूरु लिखिजो। ऐं मुंहिंजे यूट्यूब चैनल ते वञी करे हुनखे सब्सक्राइब ज़रूरु करे छॾिजो। मां आहियां तव्हांजो आरिफ़ हुसैन। हिन वीडियो सां मूंखे ॾींदा इजाज़त। सिंध सलामत, साथ सलामत, अल्लाह हाफ़िज़।